ಕಾಪಿಕಾಡ್ ಉಮಾಪುರಿ ಕ್ಷೇತ್ರಡ್ ಶ್ರೀ ಕ್ಷೇತ್ರದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಅಭ್ಯುದಯದ ಚಿಂತನೆಡು ಅಂಚನೆ ಜೀರ್ಣೋದ್ಧಾರದ ಬೇಲೆಗೆ ಪೂರಕ ಆದ 40 ದಿನ ಪ್ರತಿದಿನ ಬಯ್ಯಗ್ ಸಂಧ್ಯಾ ಭಜನೆಯನ್ನು ಅಟನೆ ಮಲ್ದೇರು 22 ತಾರೀಕು ಶನಿವಾರ 34ನೇ ದಿನದ ಸಂಧ್ಯಾ ಭಜನೆ ನಡೆತಡು. ಶ್ರೀ ರಾಜ್ಯ ಶೆಟ್ಟಿ ಗೀತಾ ದಂಪತಿಲು ಅವಿನಾಶ್ ಗಾಂಧಿನಗರ ಕಾಪಿಕಾಡ್ ಶ್ರೀಮತಿ ಗಾಯತ್ರಿ ಯೋಗೀಶ್ ಮಾಡೂರು ಬೊಕ್ಕ ಓವರ್ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಕೊರಗಜ್ಜ ಸೇವಾ ಸಮಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಬೊಕ್ಕ ಪದಾಧಿಕಾರಿಲು ತುಡರ್ ಬೆಳಗಾದ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನೆಗೆ ಚಾಲನೆ ಕೊರಿಯರು.
ಶ್ರೀ ಉಮಾಮಹೇಶ್ವರಿ ದೇವಸ್ಥಾನದ ಆಡಳಿತ ಸಮಿತಿ, ಸೇವಾ ಸಮಿತಿ, ಮಹಿಳಾ ಸಮಿತಿ ಬೊಕ್ಕ ಸಂಧ್ಯಾ ಭಜನ ಸಮಿತಿದಕ್ಲು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮುತಾಲಿ ಕೇಳಿದ್ದೇರು. ಪಣಂಬೂರು ಶ್ರೀ ಹಯವದನ ಭಜನಾ ಮಂಡಳಿದಕ್ಲು ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನೆಯನ್ನು ನಡಪಾತ್ ಕೊರಿಯರು. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। गजवदन बेडुवे गौरी तनय त्रिजगवन्दितने सुजनर तोरे बने। गजवदन बेडुवे गौरी तनय त्रिजगवन्दितने सुजनर तोरे बने। गजवदन बेडुवे आशान्तोषकर परम पवित्र आशान्तोषकर परम पवित्र मूषिकवाहन मुनिजन प्रेम मुनिजन प्रेम गजवदना बेडुवे गौरी तनय त्रिजगवन्दितने सुजनर तोरे बने। गजवदन बेडुवे गौरी तनय त्रिजगवन्दितने सुजनर तोरे
ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಂದಳು ನೋಡೆ ಮಂದಿರದೋಳು ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಂದಳು ನೋಡೆ शिवं शिवकरं शान्तं शिवात्मानां शिवोत्तमं शिवमार्गप्रणेतारं प्रणतोऽस्मि सदा शिवं प्रणतोऽस्मि सदा शिवम् नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माम्बरागाय महेश्वराय नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माम्बरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय नित्याय
शिवलोकमवाप्नोति शिवेन समोदते यारे रङ्गनिन्द